नहीं दे रहा है मेरे को अभी चार महीने हो चुके हैं यहां पर आए छह जनवरी से मेरे साथ में लड़के ने आ, मेरा बलात्कार किया पहले तीन दिन मुझे होटल में रखा मेरे साथ मारपीट की गन दिखाकर मेरे साथ जबरदस्ती मेरा बलात्कार करता रहा बाद में मेरी न्यूट फोटो वीडियो बना दी जिसके बाद मुझे मध्य प्रदेश भेजने के बाद वो मुझे फोटो वीडियो से ब्लैकमेल करके पैसे मांगने लगा मैंने पैसे थोड़े बहुत उसको मेरे पास फोन पे की हिस्ट्री है मैंने उसको करीब चार हजार रुपए अपने दोस्त से उधार लेकर उसको चार हजार रुपए दिए जिसके बाद उसकी मांगे और बढ़ गई और अपने दोस्तों के साथ उसने प्लानिंग करके कि हम सब इसका रेप करेंगे सारे ने मिलकर मुझे यहाँ पर बुलाने की कोशिश की जब मैंने मना कर दिया तो सोशल मीडिया पर वीडियो डाल देंगे ये बोल मुझे डराने लगा मुझे ब्लैकमेल करने लगा तो उसने मेरे साथ में किया मेरा शोषण किया है सर अन मेरे साथ में वो अन सेक्स करता था अ, मेरे को गलत गलत तरीक़ों से मेरे साथ करता था मुझे मारता कूटता था तो मैं बस यही चाहती हूँ कि अगर मुझे जल्द से जल्द इंसाफ़ नहीं दिया गया और तीन जो मेरी बनती एफ आई आर है वो हाँ जी सर मेरा नाम मेघा है नमस्ते मैं मध्य प्रदेश से आई हूँ मध्य प्रदेश की रहने वाली हूँ सर आज हमें कमिश्नर दफ्तर पे ये दरखास्त देने आए हैं Uh, मेरी तीन सौ छिहत्तर की एफ़ बनती है लेकिन फोर नाइन्टी एट की करी गई है जो नहीं बनती है मेरे साथ में uh, शोषण हुआ है होटल में ले जाकर कंटिन्यूस उसने लगातार मेरे साथ में मेरा बलात्कार किया है मेरा शोषण किया है मेरी बिना कंसेंट के uh, जब मैं थाने में गई थी तो वहाँ पर मैंने एफ़ की मांग की पर्ची की लेकिन लड़के वालों से पुलिस uh, मोकमपुर के थाने वालों ने सेटलमेंट करके मेरी बिना कंसेंट के ज़बरदस्ती गुरुद्वारे में शादी कराई जो शादी गुरुद्वारे में कराई गई और दरबार साहिब की तरफ गुरुद्वारा है वहाँ झूठी शादी कराई गई जिसके बाद वो जो बाबा है उसने कई लड़कियों की और लड़कियों की भी झूठी शादी कराई गई जिनके पेरेंट्स भी आए थे वो न्यूज़ भी लगी हुई है सोशल मीडिया पर आप देख सकते हैं उसमें भी जो बाबा है उस पर भी पर्चा हो चुका हो चुका है बीज बिडन थाने पर जिसके बाद फ़ोन बनता ही नहीं सर जब बाबे पर भी पर्चा हो गया ये आ, क्लियर हो गया है कि उसने झूठी शादी कराई है तो फिर इन्होंने फ़ोन का पर्चा कैसे कर दिया पर्चा बनता है तीन का लेकिन ये लड़कों को दबा रहे मेरे साथ शोषण हुआ मुझे कोई इंसाफ नहीं दे रहा है मेरे को नहीं दे रहा है मेरे को अभी चार महीने हो चुके हैं यहाँ पर आए छः जनवरी से मेरे साथ में लड़के ने आ, मेरा बलात्कार किया पहले तीन दिन मुझे होटल में रखा मेरे साथ मारपीट की गन दिखाकर मेरे साथ जबरदस्ती मेरा बलात्कार करता रहा बाद में मेरी न्यूट फोटो वीडियो बना दी जिसके बाद मुझे मध्य प्रदेश भेजने के बाद वो मुझे फोटो वीडियो से ब्लैकमेल करके पैसे मांगने लगा मैंने पैसे थोड़े बहुत उसको मेरे पास फोन पे की हिस्ट्री है मैंने उसको करीब चार हज़ार रुपये अपने दोस्त से उधार लेकर उसको चार हज़ार रुपये दिए जिसके बाद उसकी मांगे और बढ़ गई और अपने दोस्तों के साथ उसने प्लानिंग करके कि हम सब इसका रेप करेंगे सारे ने मिलकर मुझे यहाँ पे बुलाने की कोशिश की जब मैंने मना कर दिया तो सोशल मीडिया पे वीडियो डाल देंगे ये बोलकर मुझे डराने लगा मुझे ब्लैकमेल करने लगा करने लगा जब मैं चीज़ से परेशान होकर यहाँ पर आई और मोकमपुर थाने पर जाके मैंने सारे प्रूफ दिखाए गए वहाँ पर तो मेरे सारे सबूत भी मिटाए गए और मेरे मैंने तीन की मांग करी जो बनता है पर्चा लेकिन वो भी उन्होंने नहीं करा और जब मैं कमिश्नर दफ्तर पर आई तो मेरी पूरी बॉडी पर सर निशान थे मुझे बहुत मारा गया था ना ही मेरा मेडिकल कराया गया और ना ही मेरे मेडिकल में की रिपोर्ट रिपोर्ट्स मंगाई गई ना ही मेडिकल कराया गया कि इसके साथ बलात्कार हुआ या मेरी बॉडी पे निशान थे उस बात को दबा दिया गया डेढ़ महीने तक मुझे गेड़े लगवाए कमिश्नर दफ्तर के मैं डेली डेली आके कमिश्नर सर को मिली मैंने रिक्वेस्ट की हाथ जोड़ के सर मेरी बॉडी पर निशान आप है आप देखिए मेरा मेडिकल कराइए मुझे प्रॉब्लम हो रही है लेकिन कोई सुनवाई नहीं हुई बाद में दो तीन महीने बाद जाकर उन्होंने फोर का पर्चा कर दिया जब मैं सुसाइड करने लगी तो उन्होंने मीडिया से डर करके फोर का पर्चा करके लड़के को बचा लिया जबकि उनको पुलिस वालों को और यहाँ के प्रशासन इनको पता है कि जो पर्चा है बन रहा है वो तीन का है लेकिन उन्होंने जानबूझ करके लड़के को बचाया ताकि फोर का जो पर्चा है उससे वो होने के बाद ये साबित हो जाए कि हाँ ये शादीशुदा तो तीन का ना बने लेकिन सर मेरे साथ में रेप हुआ है ना ही मेरी शादी में मेरी कंसेंट थी ना ही फिजिकली जो उसने मेरे साथ में उसने मेरे साथ में किया मेरा शोषण किया है सर अन मेरे साथ में वो अन सेक्स करता था अ, मेरे को गलत गलत तरीक़ों से मेरे साथ करता था मुझे मारता कूटता था तो मैं बस यही चाहती हूँ कि अगर मुझे मुझे जल्द से जल्द इंसाफ़ नहीं दिया गया और तीन है। जो मेरी बनती एफ आई आर है वो नहीं वो नहीं की गई तो मैं धरने तक भी लगाऊंगी और मुझे हाईकोर्ट का गेट खटका खटाना पड़े तो मैं वहाँ तक भी जाऊँगी तो बस यही विनती करती हूँ यहाँ के प्रशासन से कि मुझे इंसाफ दिया जाए जल्द से जल्द मेरी तीन की जो बनती कार्रवाई है वो की जाए लड़के को जल्द से जल्द जेल भेजा जाए आज आप कमिश्नर दफ्तर आए उन्होंने क्या पिलाओ? सर आज हम मैं अपने जागदा ज़मीर जो वाले सर हैं उनके साथ में मैं आज आई हूँ यहाँ पे लेकिन हम एक घंटे से बैठे सर बिज़ी है कमिश्नर सर से मिलना था बट हम उनसे मिल नहीं पाए लेकिन उन्होंने ये डायरी नंबर हमको करके दिया है जिसके बाद हम थोड़े दिन वेट करेंगे अगर हम नहीं सुनी गई और नहीं मेरे पे मेरा पर्चा किया गया तीन का तो फिर मुझे हाई कोर्ट जाना पड़ेगा मैं वहाँ तक जाऊँगी और मुझे धरने लगाने पड़ेंगे मैं वो तक करूँगी ਹਲੋ ਹਾਂਜੀ ਬਾਈ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਮੈਂ ਦਾਸ ਜਾਗਦਾ ਸੁਭਾਸ਼ ਸ਼ਾਗਲ ਇੱਕ ਐਨਜੀਓ ਚਲਾ ਰਿਹਾ ਵਾਂ ਲਗਭਗ 8 ਸਾਲ ਤੋਂ ਜਨਤਾ ਦੇ ਮੁੱਦੇ ਚ ਚੁੱਕਦਾ ਵਾਂ ਜਨਤਾ ਦੇ ਨਾਲ ਖੜਦਾ ਵਾਂ ਪੰਜਾਬ ਪੱਕੀ ਫੈਸਲਿਆਂ ਚ ਖੜਾ ਹੁੰਦਾ ਵਾਂ ਇਹ ਮੈਡਮ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਇਹ ਮੈਡਮ ਮੈਗਾ ਜੀ ਇਹ Madhya Pradesh ਤੋਂ ਸਾਡੇ ਅੰਬਸਰ ਆਏ ਸੀ ਸ਼੍ਰੀ ਗੋਲਡਨ ਟੈਪਰ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕਿਸੇ ਨਾਲ ਫੋਨ ਤੇ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਰਾਈ ਅਫੇਅਰ ਹੋ ਗਿਆ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੇ ਲੜਕੇ ਨਾਲ ਫੇਰ ਹੋਇਆ ਓਂਕਾਰ ਉਹਦਾ ਨਾਮ ਹੀ ਸੁੰਦਰਨਗਰ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਉਹ ਇਹਨੂੰ ਹੋਟਲ ਲੈ ਗਿਆ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਝੂਠਾ ਵਿਆਹ ਦਾ ਝਾਂਸਾ ਦੇ ਕੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਸਰੀਰਕ ਸੰਬੰਧ ਬਣਾਉਂਦਾ ਰਿਹਾ ਔਰ ਲਗਾਤਾਰ ਸਰੀਰਕ ਸੰਬੰਧ ਬਣਾਉਂਦਾ ਰਿਹਾ ਤੇ ਇਹਨੂੰ ਮਾਰਦਾ ਰਿਹਾ ਇਹਨੂੰ ਮਤਲਬ ਜਿਵੇਂ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਲੀਗਲ ਸੈਕਸ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਜਿਹੜੇ ਮੈਨੂੰ ਲਫ਼ਜ਼ ਕਹਿਣੇ ਚਾਹੀਦੇ ਇਹਨੇ ਬਾਅਦ ਚ ਇਹਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਤੇ ਉਹ ਚਲਾ ਗਿਆ ਇਹ ਲੜਕੀ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੂੰ ਕੋ ਪੇਸ਼ ਹੋਈ ਇਹਨੇ ਸਾਰੇ ਪ੍ਰੂਫ ਮਕਬੂਲ ਪੁਰੇ ਥਾਣੇ ਕੇ ਮੋਕਮ ਪੁਰੇ ਥਾਣੇ ਜਾ ਕੇ ਦਿੱਤੇ ਪਰ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਇਹਦਾ ਮੈਡੀਕਲ ਨਹੀਂ ਕਰਾਇਆ ਇਹ ਤਰਲੇ ਕਰਦੀ ਰਹੀ ਵੀ ਮੈਨੂੰ ਨਿਆਦੋ ਨਿਆਦੋ ਪੁਲਿਸ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਸਹਿਮਤੀ ਬਣਾ ਕੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵਿਆਹ ਕਰਾਤਾ ਜਿਹੜਾ ਵਿਆਹ ਵੀ ਕਰਾਇਆ ਉਹ ਝੂਠਾ ਕਰਾਇਆ ਗਿਆ ਛੀਦਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਗੁਰਦੁਆਰੇ ਕੋਲ ਵੀਡੀਓ ਨੇ ਚੁੱਦੀ ਕੰਪਲੇਨਟ ਕੀਤੀ ਹੈ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਤਾਂ ਐਫ ਆਈ ਆਰ ਹੋ ਗਈ ਜਿਹੜਾ ਵਿਆਹ ਆਇਆ ਉਹ ਝੂਠਾ ਵਿਆਹ ਹੈ ਉਹ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਮੰਨਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਉੱਥੇ ਨਿਹੰਗ ਸਿੰਘਾਂ ਨੇ ਜਾ ਕੇ ਮਤਲਬ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹਦੀ ਵੀਡੀਓ ਵੀ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਰਹੀ ਹੈ ਇਸ ਲੜਕੀ ਨਾਲ ਲਗਾਤਾਰ ਬਲਾਤਕਾਰ ਹੁੰਦਾ ਰਿਹਾ ਹੈ ਲਗਾਤਾਰ ਬਲਾਤਕਾਰ ਹੁੰਦਾ ਰਿਹਾ ਹੈ ਇਹ ਗੁਰੂਆਂ ਪੀਰਾਂ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਪੱਗ ਹੈ ਸਾਡੀ ਸ਼ਾਨ ਹੈ ਔਰ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਇਹ ਮਹਿਸੂਸ ਕਰ ਰਹੀਏ ਇਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਇਹਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਜਿਹੜੀ ਪਾਗੜੀ ਧਾਰਨੀ ਲੋਕ ਹੁੰਦੇ ਆ ਬਹੁਤ ਹੀ ਸੱਚੇ ਸੋਚੇ ਹੁੰਦੇ ਆ ਪਰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੀ ਹੋਇਆ ਮੈਂ ਕੀ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਜਾ ਕੇ ਜਵਾਬ ਦਵਾ ਇਹ ਲੜਕੀ ਪਿੱਛੇ ਸੁਸਾਈਡ ਵੀ ਕਰਨ ਲੱਗੀ ਸੀ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਸੀ ਨੂੰ ਰੋਕਿਆ ਵੀ ਇਹ ਗਲਤ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਵੀ ਇਹ ਗਲਤ ਹੈਗਾ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਗਵਾਉਣਾ ਨਹੀਂ ਤੂੰ ਜੀ ਆਪਣੇ ਲਈ ਲੜ ਇਹ ਲੜ ਰਹੀ ਹੈ ਪਰ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਦੇ ਡੀਜੀਪੀ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਵਾਂ ਵੀ ਇੱਕ ਲੜਕੀ ਦੇ ਨਾਲ ਬਾਰ ਬਾਰ ਬਲਾਤਕਾਰ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਕੀ ਹੁੰਦੇ ਤੇ ਐਫੇਅਰ ਨਹੀਂ ਬੰਦੀ ਪੁਲਿਸ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਵੀ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਮਤਲਬ ਇਹਦੇ ਕਿਸੇ ਲੜਕੇ ਵੱਲੋਂ ਖਿਲਾਫ ਇਹਦੇ ਕੋ ਕੰਪਲੇਂਟ ਹੈਗੀ ਹੈ ਜੇਕਰ ਇਸ ਲੜਕੀ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਕਿਸੇ ਲੜਕੇ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੰਪਲੇਂਟ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹਨ ਦੇ ਚ ਇਹਦਾ ਕੋਈ ਰਾਜੀ ਨਾ ਮੰਨਿਆ ਉਹ ਕੋਰਟ ਵਿੱਚ ਕੇਸ ਚੱਲਦਾ ਪਿਆ ਹੈ ਕਿ ਜੇਕਰ ਕਿਸੇ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਬਲਾਤਕਾਰ ਕੀਤਾ ਉਹਦੀ ਕੰਪਲੇਨ ਰਜਿਸਟਰ ਕਰਾਤੀ ਏ ਦੁਬਾਰਾ ਇਸ ਲੜਕੀ ਨਾਲ ਫਿਰ ਬਲਾਤਕਾਰ ਹੁੰਦਾ ਉਹਦੀ ਕੰਪਲੇਨ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ ਜਾ ਸਕਦੀ ਕੀ ਇਹੋ ਜਿਹਾ ਕਾਨੂੰਨ ਹੈਗਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਵਿੱਚ ਵੀ ਇੱਕ ਇਹਨੂੰ ਖੁੱਲਾ ਛੜਦੀ ਹੈ ਵੀ ਇੰਦਰਾਂ ਜਿਹੜਾ ਮਰਜੀ ਇਹ ਬੁਲਾਤਕਰ ਕਰ ਲੈ ਬੜੀ ਸ਼ਰਮ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਜਿਹੜੀ ਪੁਲਿਸ ਆਪਣਾ ਤੱਥ ਰੱਖਦੀ ਪਈ ਹੈ ਬੜੀ ਸ਼ਰਮ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਸਮਾਜ ਨੂੰ ਸ਼ਰਮਿੰਦਾ ਕਰਦੀ ਹੈ ਮੈਂ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਮਾਨਯੋਗ ਪੁਲਿਸ ਕਮਿਸ਼ਨਰ ਜਿਹੜੇ ਬਹੁਤ ਇਮਾਨਦਾਰ ਹੈਗੇ ਆ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਹੁਤ ਸਿਫਤ ਕਰਦਾ ਸਿਫਤ ਸੁਣੀ ਹੈ ਅੱਜ ਮਿਲਣ ਆਏ ਆ ਪਰ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਉਹ ਬਿਜ਼ੀ ਸੀ ਜੇ ਮਿਆਂ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਦੇ ਸਕਦੇ ਸੀ ਇੱਕ ਘੰਟਾ ਕੋ ਬੈਠੇ ਰਹਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਡਾਇਰੀ ਕਰਾ ਲਿਆ 4175 ਨੰਬਰ 105 2024 ਇਹ ਅਸੀਂ ਇੱਕ ਹਾਈ ਕੋਰਟ ਦੇ ਵਕੀਲ ਕੋਲ ਪੇਸ਼ ਹੋ ਕੇ ਇੱਕ ਅਸੀਂ ਐਪਲੀਕੇਸ਼ਨ ਰੈਡੀ ਕਰਾਈ ਹੈ ਵੀ ਇਸ ਲੜਕੇ ਓਂਕਾਰ ਤੇ 376 ਦਾ ਪਰਚਾ ਬਣਾਇਆ ਜਾਵੇ ਅਸੀਂ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਤੋਂ ਮੰਗ ਕਰਦੇ ਆਂ ਵੀ ਜਲਦ ਹੀ ਇਹਦੇ ਕਿਸੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਇਨਸਾਫ ਦੁਆਇਆ ਜਾਵੇ ਕਿਉਂਕਿ ਔਰਤ ਆਪਣਾ ਨਹੀਂ ਸਬਲਾ ਹੈ ਕੋਈ ਵੀ ਨਾਰੀ ਹੈ ਇਹ ਨਹੀਂ ਵੀ ਮਤਲਬ ਜੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕਿਸੇ ਨਾਲ ਦੇ ਪਹਿਲਾਂ ਰਿਲੇਸ਼ਨ ਰਹੇ ਆ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਮਰਜ਼ੀ ਆ ਉਹਦੇ ਨਾਲ ਬਲਾਤਕਾਰ ਕਰ ਲੇ ਕਿ ਇਹ ਹਾਈ ਕੋਰਟ ਹੈ ਜੱਜਤ ਦਿੰਦਾ ਹੈ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਜੱਜਤ ਦਿੰਦਾ ਹੈ ਵੀ ਜਿਹੜਾ ਪੁਲਿਸ ਅੱਜ ਆਪਣਾ ਪੱਖ ਰੱਖ ਰਹੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਂਦੀ ਵੀ ਸਾਡੀ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਨਸਾਨੀ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਸੋ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਪ੍ਰਧਾਨ ਨੂੰ ਆਜੋ ਕੇ ਬੇਨਤੀ ਕਰਦਾ ਵਾਂ ਕਿ ਸਾਨੂੰ ਧਰਨੇ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਨਾ ਲਾਣੇ ਪੈਣ ਇਸ ਭੈਣ ਨੂੰ ਇਸ ਬੱਚੇ ਨੂੰ ਸਾਥ ਤੋਂ ਆਨ ਲਾਂਦੇ ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਆਂ ਵੀ ਇਹਨੂੰ ਇਨਸਾਫ ਦੇ ਦਿਓ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਵੀ ਸਾਨੂੰ ਧਰਨਿਆਂ ਦਾ ਸਾਰਾ ਲੈਣਾ ਪਵੇ ਅਸੀਂ ਕਿਸਾਨ ਜੱਥੇਬੰਦਿਆਂ ਕੋਲ ਜਾਵਾਂਗੇ ਇਸ ਭੈਣ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਚੁੱਕਾਂਗੇ ਇਸ ਨੂੰ ਇਨਸਾਫ